हो, हो, हो। अरे बाबा रे, पहली बार मेरे को मारने वाला होती कौन है? बोरा लगा के देखती हूँ। माँ कसम, ठंडा ठंडा कूल कूल है। आज तक मोला कोई टूरी मन धक्का नहीं मारे। अबे डोडेरा टूरी मन जे पाय ते झपा। ऐ कस का मैं हा तोला कथों दाई। हाँ। अति बार टूरी खड़वा के मत सोच। ए, जवान जवान लड़की मन ला होश होना चाहिए पागल। वाह, कैसे? अगर कोई सामने से मेछरा टूरा आ रहा है, कैसे? टूरी मन ला होश होना चाहिए। कैसे दाई? मेछरा टूरा ल देख के, हाँ? लाइन मारत चले करो। वाह, तुंहर असन मेछरा टूरा मन ला होश होना चाहिए गा। हाँ। हमर असन कहूँ जवान टूरी खड़े ना, हाँ। ऐसे कट मार के। हाँ, काबर हमर गाँव टूरा मन घुरघुरहा हे। वाह। तेरे जैसे पतली पतली देखबो त घुच देबो। ये वो? काय दे? 12 बजे में माँ कसम नाचा देखे ला आए हँव तुंहर गाँव में। ऐ हाँ, का? लोक नाच महोत्सव होथे कहिके। हाँ? एकदम दिखत गाँव हे। वहाँ करा बइठ के देखेंव। ऐ वो महाटी का लेगा? रोगहा ठसा नहीं पारी। ऐ हाँ, दे। यहाँ करा बइठ के देखेंव। ऐ, ये कैमरा वाले का लेगा? ये कैमरा वाले करा ठसा नहीं पारी। हाँ? त ये देखा दादा, फोटो लेथे हर्षद भाई तेकर करा। ऐ हाँ गा? ओकर तीर में बइठ के देखेंव। हाँ? तहन ठसा पारी। ये ते कोन गाँव के, जहाँ तक के चिन्हे चिन्हे लगथस? तब मोला नहीं जानस गा? हल्का चिन्हे सन लगथस। वाह, मैं तो कमका पार करके कुरभाटी का। ते कोन गाँव के? कमका पार कर कुरभाटी। ते कुरभाटी के त मोला नहीं जानस रे। त ते कोन गाँव रथस गा? आई तोर गाँव कुरभाटी। आई अउ तोर गाँव? दारू भट्टी। वो तोर कुरभाटी मोर मौसी गे टूरी। आई हमारो कुरभाटी तोर मौसी गे। 30 साल होगे शादी करके। ले बता भला का नाम हे, कैसे दिखथन मैं रे? जल्दी जान डर मेरे। तो ले ना बता ना गा। मेरा मौसी का नाम है। का नाम है? श्रीमती रुक्मणी बाई। अउ मोर मौसी तुंहर गाँव भर में इतना स्मार्ट है वो। कतिक स्मार्ट हे गा? आई इतना स्मार्ट है। कतिक स्मार्ट हे? बिलाई है। त मैं हा तोला कथों गा। हाँ। वही तो रुक्मणी में बिलाई मौसी के टूरी। मौसी के टूरी? हाँ। तब पागली बताते। ये ला मैं दूसरा गाँव के टूरी कहिके भोकोर भोकोर देखा। वाह। मैं सोचे रहेंव जम जाही, जम जाही भगवान। साले मोरे मौसी के टूरी निकल गे। सही मौसी के टूरी हे? ऐसा का? त वैसन में मैं का कहूँ? त मोला का कबे ते नहीं जानत? जान दे रे। ले बता भला मोला का कबे? सगा हरन त का कबो ते नहीं जानबो रे। त ले ना बता ना गा। तोर माँ अउ मोर माँ सगे बहिनी त का कबो ते नहीं जानबो रे। वाह, एक के पेट के बहिनी गा। जानत हन बिलाई तोला का कबो ते। त ले ना बता ना तई। हम तोला बाई कब। Hello, hello. जय हो। जय हो। जय हो। प्रेम से बोलो शेरावाली मैया की जय हो। जय गणेश गणनाथ दयानिधि, जय गणेश गणनाथ दयानिधि, विनय जारी मनावत हों, हाथ जोरी स्तुति करत हों, वर देहु वर मांगत हों। भरे बीच दरबार शारदा, भरे बीच दरबार शारदा, अरे पहली तोला मनावत हों, आके रख दे लाजे हमरो, मया करन गोहरावत हों। वाह भाई देवदास, आज धन्य हमर भाग्य ला तकदीर ला, सुंदर डुंडेरा के पावन धारा में डुबकी लगा के अवसर मिलिस हमर भाई। जैसन भी डुबकी लगा जब नंबर तोरे हमर भाई। अरे बेईमान, मैं तो कहत हों संगवारी, ये मोर सन बिल्कुल भक्ति में लगे हे शुरुआत करे कहिके। ये तो मन माने सुधा से लगथे जगाना पड़े हे। ए भाई देवदास, देवदास। देवदास। कोन हे, डोकरी दाई? अरे अंधवा, ए डुंडेरा में मैं हा डोकरी दाई सन दिखथों का रे? आजकल के महिला मन ला का चिन्हबे? अरे वो कइसे रे? दोबला, मोर काम ला बिगाड़ दे। अरे मैं हा तोर अइसे का काम ला बिगाड़ दे? कहाँ गे रहेंव? कहाँ गे रहे? काबर गे रहेंव? अउ काबर गे रहे? मैं नइ जानहूँ त तें जानबे रे। कइसे डुंडेरा के मन जानही रे? मैं कहाँ गे रहेंव जानथस? कहाँ गे रहे? ये डुंडेरा के मन जागे जागे जाथे अमिला। जागे जागे जाथे। लेकिन ये देवदास ह सुते, सुते, सुते। वाह रे बेईमान, सुते सुते कहाँ चल दे रे? लंका। अरे बाबा रे। जब लंका में मैं सुते सुते पहुंचा भैया, अच्छा। रावण ने मेरे को देखा तो बकबका गया। अरे बाबा रे, उतना बड़े विश्व विजेता रावण ह तोला देख के अकबका गे। हमर जात सगा रोगहा। तोहर बिरादरी के हरे। हमर गोतियार हरे। अच्छा। रावण के टूरा के नाम मेघनाथ। मेघनाथ। आइए मेघनाथ। वाह रे। रावण कथे, बने करे आए ते मेघनाथ। अच्छा। हमर हनुमान के पूछी म आगी लगे यार। अइसे? लेकिन हमर गांव में माचिस नइ मिलत। अरे त तेहा कइसे करे रे? मैं कहेंव रावण ला, माचिस के टेंशन मत ले। अच्छा। मैं डुंडेरा धर के आथों। अरे बाबा रे। रावण कथे, तोरो नाम मेघनाथ हे रे। अच्छा। अउ मोरो बेटा के नाम मेघनाथ हे। अइसे? लेकिन मोर बेटा मेघनाथ नइ हे। अरे त अपन बेटा ला कहाँ गे हे, कहाँ रे? रोगहा भैंसा धोए ल गे। अच्छा। तेकर ले हनुमान के पूछी म तिही आगी लगा दे। अइसे? अरे सौभाग्य मिले कहिके हनुमान के तीर में गेंव सर। अच्छा। अरे बने करे रे। छत्तीसगढ़ के माचिस को निकाला। माचिस ला निकाले। अब निकाल के काड़ी रोके। अरे तइसे का होगे रे? अब हनुमान के पूछी ल जलइया रे। अरे तइसे का होगे? ए मार देस ते। ए देवदास, अरे लगथे मोला तेहा सपना देखत हस लगथे रे। कहाँ रे अमिला? अरे ये तो सपने के बात रे। ये सपना हे भैया। सपना हे मेरे भाई। सपना के बात के तब सुरता गे अमिला। त तोला कहाँ सुरता गे? ये जानत हस, परोन दिन के बात हे, हमर गाँव में इतना पानी गिरे, इतना पानी गिरे। अरे जोरदार गिरे हे। रोगहा पानी गिरे के मारे ठंडा बढ़ गे। ठंडा बढ़ गे हे। मैं हमर गा तोर बहू ल कथों, ठंडा बढ़ गे वो। अच्छा। ते नंगतेहत के कथरी चद्दर ल ओढ़ के सुतथस रे साले। हाँ। अउ मोला एके ठन दे देथस। अइसे? तेकर ले मोर खटिया पेंदी में गोरसियागी कर दे। अरे बने कहे रे। माँ कसम, 3 बजे रात के सपना। त 3 बजे रात के काला सपना हे रे? मोर गोरसी पच पच के सिक्का। अरे बाबा रे। बगल में हमर गा तोर बहू सुत रहे। अइसे? ये साले पैसा मत डारे कहिके बाई पहिली मैं उठ गेंव। अरे बने करे रे। ओ खोदिहा गोरसी। अरे खोदिहा डारे। वो का थोथना सिक्का रहा। त गोरसी म का जाती रहा रे? अंगरी मन में फोरा। अरे अंगरी मन में फोरा वाले। त तें हिंगराम ना बे त मारबे के भाजबे रे। का जाने सपना के क्या? लेकिन हमला सपना ले लेके नइ चलना हे देवदास। हाँ भैया। काबर कि कभी कभी आदमी सपना ले लेके चलथे। जी, जी, जी। धारे धार ये दे। लेकिन बड़ा सौभाग्य के बात हे हमर भाई। कइसे जी? जब से डुंडेरा के पावन धरा में पहुंचेन हमर भाई। हाँ, हाँ। ई गाँव के गंगा ल देखा हमर भाई। का होगे रे? ये रोगहा जवान मइनसे ना। अंधरा हो गया का रे? कइसे अंधरा हो गया ये रे? डुंडरे के मला ते गंगा कथस? त तोर आँखी में मन ह गंगा जइसे नइ दिखत, का जइसे दिखत? माँ कसम ए गंगा। अरे ये तो गंगा हरे रे। कइसे कर गरमत हे। अच्छा। ते मोर जैकेट ला धर। अउ तेहा का उपाय कर मैं डुबा कहूँ। अरे डुब गया। इहाँ के आयोजक समिति मन ला तो कुटकुटा मार हे। तेहा गंगा कथस। त तेहा कदे गंगा के बात करत वो नहाय ल जाथस ते वाला। अरे, लेकिन वो गंगा के बात नइ करत हों देवदास। हाँ। ओ गंगा से गंगा कई गुना ओहो। अरे संत समाज रूपी गंगा बर भाई। अरे गंगा में देखत हस देवदास। कोन हे? अरे हाँ दे दाई पार्वती आहे। ये लुगरा वाले दीदी मन पार्वती हे। जम्मो दाई दीदी मन पार्वती हे बर भाई। अउ लास्ट के लाल लुगा वाले। लाल लुगा वाले हाथ घला पार्वती हे। सबो कोई पार्वती हे। पार्वती हे बर भाई। एकर दर्शन करना हे। दर्शन कर ले बर भाई। बोल पार्वती मैया की। जय हो। ए देवदास। कोन आगे? एक साइड आहा दे बाबा शंकर भोलेनाथ घला हे रे। ये मन भोलेनाथ रे। अरे जम्मो बाबा मन भोलेनाथ हे। बम बम भोले। तोला का होगे? काकरो काम मत डोले। ए देवदास। हाँ। ए डुंडेरा में दोनों भाई किस्मत खुलने वाला हे। अउ कोन आगे? अरे वहाँ ते गणेश भगवान दाई वाला हे। ये नान नान चदोरी के भांचा मन ये जम्मो भांचा मन गणेश भगवान हे बर भाई। गणेश भगवान मन का घोला नहीं रोगहा। अरे जाके दर्शन कर ले रे। अलग भगवान। अरे गणेश भगवान हे। इमन नान नान गणेश भगवान। दर्शन कर ले बर भाई। बोल गणेश भगवान की। जय हो। वाह रे बेईमान। ये गणेश भगवान के जय बलाय बने करे। ते एक भांवर काला खोदथस रे। रे देवदास। काबर मारथस गा? एती आ रे, एती आ रे। का? वो गणेश भगवान के जय बोलाय बने करे। हाँ, हाँ। ते एक भांवर घानी मुंदी काला खोदथस रे। गणेश भर तो दिखथे। अउ गणेश भगवान के का जाति ह नइ दिखे रे। चोटी मुसवा। अरे चोटी मुसवा खोजे। मुसवा लिखो बे। ए आयोजक समिति मन तोला चोटी मुसवा खोजे बड़ा। तो सवारी। रे, लेकिन हमला चोटी मुसवा खोजे कोई जरूरत नइ हे बर भाई। हाँ, हाँ। जब से दाई ददा मन के दर्शन होय हे तब से बर भाई। हाँ, हाँ। ए गाँव के दाई ददा मन तोर बहू ल टकोर टकोर जोहत हे बर भाई। वाजिम में मैं काली कहा होता जान के कोई नइ जोहत रहिसे। अच्छा। अरे बइठे ते मन मोर बहू ल जोहत हे। अरे जब ले मंच में आए तब ले टुकुर टुकुर जोहत हे रे। मैं कहीं नइ खात हों रे। अच्छा, कइसन जोहई कथस रे? हाँ, डुंडेरा के मन मोर बहू ल जोहत हो दीदी हो। हाँ। ले आओ माई पीला जोहो। वाह रे। अइसे करना तुमन सुबह खोत ले बइठना। अच्छा। अउ माई पीला मोरे मुंह को जोहना। अइसे? माँ कसम, एक सुबह जुआर नाचा गाड़ी धर के जाहूं मैं, हाँ, मोहला। अच्छा। अउ तुंहर गांव भर में 30 किलो जलेबी। अरे बाबा रे। सब कोई ला सुबह खोट ले बइठना हे। अच्छा। मैं तुंहर मन बर 30 किलो जलेबी लाहूं। अइसे? जलेबी ल कस के मैं खाहूं। अरे डोंडरा के दाई ददा मन का करे रे? ए मन झिल्ली ल खाही। अरे झिल्ली ल खाए वाले, एती आ रे, एती आ रे। ए मोर मुंह जोहत हे। लेकिन तोर मुंह ल वइसे नइ जोहत हे देवदास। हाँ, हाँ। ये जम्मो दाई ददा मन के कहना हे देवदास। हाँ। अमिला भैया के छोटे से भजन ला सुने त आनंद आ गे। सही बात भैया। अउ ये देवदास भैया के भजन ला सुने बर ओहो! बेटा, मैं ओकर जाने वाले कलाकार हूँ। अरे बाबा रे। लेकिन भजन करने से पहले क्या करना पड़ता है जानता? कइसे करना हे? बाबा रामदेव का योगा। अच्छा, मतलब मोला योगा करना पड़े। हाँ, शरीर ला ताकत देथे। ले ठीक हे मोर भाई। ये दोनों हाथ ला जोड़ ले अमिला। दोनों हाथ जोड़ा गे हमर भाई। तोर दोनों आँखी ला किटकिट ले मुंद ले गा। दोनों आँखी मुंदा गे मोर भाई। एक गोड़ ला अइसे उठा दे मोर बड़े भैया। एक गोड़ खड़ा उठ गे मोर भाई। लास्ट में मोर बड़े भाई। हाँ मोर भाई। दोनों गोड़ ला उठा। अरे बाबा रामदेव के योगा करे या, तोला पूछथे एती आ रे, एती आ रे। दोनों हाथ ला जोड़े ल केहे, वो चल गे। हाँ। दोनों आँखी ला मुंदे ल केहे, वो चल गे। हाँ। यहाँ तक एक पैर ला उठाय ल केहे, वो चल गे। हाँ। त तोला ये पूछथों रे अक्कल के ठेकेदार, हाँ। कदे आदमी मन ह दोनों पैर ला ऊपर उठाथे रे? 12वीं कॉलेज करे हो, कदे रोगहा दोनों पैर चल गे। ये बड़ा होशियार चंद हे, दोनों पैर ला उठा दे। ए, मेरे को चैलेंज मत कर बेटा। अच्छा। माँ कसम, मैं क्या क्या उठाऊंगा। ए भला काला उठाबे रे? ए, दोनों गोड़। दूसरा नंबर में रे। दोनों हाथ। लास्ट एंड थर्ड नंबर में रे। दोनों मुड़ी। वाह रे। सॉरी दीदी हो। कइसे उठा रहा है? भगवान हमर मन के मुड़ी ल एके ठन बनाए हे वो। अच्छा। रोगहा रावण के मुड़ी 10 ठन हे। अच्छा। हमरो मन के मुड़ी कोई तीन ठन रतिस नहीं। अब का होतिस रे? मैं दिन भर उठाते हूँ। कइसे उठाना हे देख। कइसे उठाना हे रे? मेला देख के कोठार में बइठ जा। अच्छा, ओकर बाद का करना हे? अइसे फसकरा के रोगहा ला। ओकर बाद कइसे करना हे? उठा दे रोगहा ला। हमला चल करी देखा से रे। अइसे, अइसे चल। वाह रे। ले भजन सुन, मैं तैयार हूँ। सुना दे मोर भाई। आए। अच्छा, ओकर धरबे। आए। आए। वाह मेरे भाई। लाई, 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 लाई। वाह रे। हो, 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 हो। अच्छा। लू, लू, लू। अरे एला मैं भजन सुनात हे कहिके बढ़िया ध्यान से सुनात हों। कदे हा अइसने भजन ला सुनावत होही। अरे गाय पहली स्वर नहीं धरबे। अरे गाना के गायक पहली स्वर धरथे, लेकिन कदे अइसने स्वर धरथे। तोर गायक धरिस ते काय? अरे साहू जी धरिस ओ ह स्वर हरे। मोर ह का सुर हे रे? वाह रे। ए भैया अमिला। हाँ भाई देवदास। ते करे अइसा। अरे कइसा? अरे भैया अमिला कि तेहा करे अइसा। अरे कइसा? माँ कसम तोर दाई। कइसे? कहे तोर दिमाग खराब तो नहीं हो रे? मेरे मला तोर दाई के बारे में बताऊँ रो। अरे सुनाना हे साफ सुथरा भजन सुना दे, कितनी सुनना हमें जावत हो रे। कि तोर दाई करिस वइसा। अब का बताओ तइसे लागथे रे। त ते बता मोर बड़े भाई। हाँ, हाँ। मैं हा करों कइसा। ए दादा, आज डुंडेरा में हमर पूरा परिवार के बेइज्जती करत हस। हाँ। कब क्या वहाँ कदे करे के बात हे? रामायण के बात। लेकिन रामायण में तो मैं कोनो करा सुने नहीं हों। का कर रामायण पढ़े? अरे का कर रामायण कथे देवदास? हाँ। तुलसी कृत रामायण ला पढ़े हों। हाँ। अउ यहाँ तक अध्यात्म रामायण के पन्ना पन्ना ला पलटा के देखे हों। अच्छा। लेकिन गोस्वामी तुलसीदास जी कोनो चौपाई दोहा छंद में ना लिखे हरे। वाह, हर गधा बैठे का। लक्ष्मण ला शक्तिमान पर थूक रख बात। ओ करे के बात हे। हनुमान जी लक्ष्मण ला बचाए बर भैया। अच्छा। सजवन जड़ी बूटी लेके हाथ में गन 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 हाथ उठा जात। वाह मेरे भाई। अयोध्या नगर ले भरत महाराज देखथे। अच्छा। कथे वो हो। हाँ। ये गन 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 उड़ात जात हे तेहा। का हरे रे? राक्षस हे का धनेश? आओ, मैं ह धनेश असन लागथों रे। ये राक्षस नोहे बेटा। हाँ। ये तोर मौसी। ये मौसी वाले। हनुमान ला राक्षस समझ के भैया। हाँ। भरत धनुष बाण निकाले, हनुमान ला ठाल मारे। वाह मेरे भाई। भरत के बाण पड़े अमिला। हाँ। हनुमान रहा के सजवन जरी समेत गिर गे। जमीन में गिर गे। हनुमान गिर गे। अब तोर आँखी में हनुमान हे के डोकानी हे रे? हनुमान। अरे हनुमान वाले, ये डोकानी के हनुमान हे रे। रोगहा में टिंग टिंग करत हे त ओकर पुसी कथों। हनुमान उठथे, भरत ला गारी देथे। का देथे? कथे, "वाह रे पापी हत्यारा भरत। हाँ। आज ते मोला मार के जमीन में गिरा दे भैया। अच्छा। तोर भाई लक्ष्मण ला शक्तिमान परे। हाँ। सूर्य उगे पहले सजवन जड़ी बूटी लेगहूँ, लक्ष्मण के प्राण चले जाय।" वाह मेरे भाई। तब उही करा भरत ला हनुमान कथे। का कथे? भैया भरत, हाँ। ते करे अइसन। अइसन। मोला मार के गिरा दे। हाँ। अउ तोर दाई करिस वइसन। तोर दाई के कही हे राम अउ लक्ष्मण ला 14 बरस के वनवास भेज दिस। हाँ। ते मोला मार के गिरा दे। हाँ। ये सजवन जड़ी बूटी लेगहूँ त लक्ष्मण के प्राण बाँची। अच्छा। ये का तो थोथना बाँची। वाह मेरे भाई। त ते बता भरत भैया। हाँ। मैं हा करों कइसन। वाह भाई दादा। अब तो ते मोला डोंडेरा म बहुत बड़े ज्ञान के बात बता दे देवदास। हाँ। मैं तो सोचत रहेंव हमर बेइज्जती करही। हाँ। तोला अल्लू खल्लू समझत रहेंव रे। अल्लू खल्लू समझ में रोगहा। ते तो हद बड़े जाव वक्ता निकल गे रे। अरे गाँव वाले मन तभी लोग चलत हे ना, देखत हे ना। अच्छा, अच्छा। अच्छा, महोत्सव। हाँ, हाँ। मैं रामायण में आ रहा हूँ मैं। ये मतलब तोला प्राइवेट बला रहे रे? अरे प्राइवेट, गाँव वाले मन रामायण पढ़े बला रहा है। अच्छा। अउ गाँव के मन मुहित जगह नहीं दे। त तोला जगह नहीं दी त मंच में कैसे आए रे? पेला, पेला, पेला। ऐसे? मंच लग रहा है तो रोगहा फसकराक बैठे हो। अरे बने करे। हाँ, मोट के रामायण निकाले। अरे बने करे। पढ़े चालू करे। अच्छा। पब्लिक उठ करेगी। दुनिया हर रामायण के व्याख्या करथे दाई ददा हो। सुनो रे बस सोय रथे त होवत हे। अरे पहले चौपाई पढ़ के बैठा दो। ले भला बता रे। अजी बड़ा भाग्य। वाह मेरे भाई। मानुष तन पावा। धन्य हमर भाई। बॉयलर मिल गे भैया। वाह रे बड़े जन वक्ता। अब पौवा कहाँ से? ए दादा, ते मार खाबे त खाबे, तोर सन महूँ ला मार खवाबे लगा। हमर गाँव कथे ले यार। त तोर कहे के मतलब गोस्वामी तुलसीदास जी उल्टा लिखे हे चौपाई ला। कैसे कथे था? अरे चौपाई ला सुंदर लिखे हे देवदास। हाँ। हम सब मानव जीवन में गोस्वामी तुलसीदास जी चौपाई के वंदना करे हमर भाई। का कहे? कि बड़ा भाग्य मानुष तन पावा, हाँ। अरे सुर दुर्लभ सत ग्रंथ ही गावा। सही बात ला कहे मिला। हाँ। अरे 84 लाख योनि ला भटके तब ला मानुष तन पाए। पाए हन। बहुत दिन के बाद आज गाँव में भैया। हाँ। और लोक महोत्सव के समय में भैया मन के, दीदी मन के, भैया मन के, सब मन के दर्शन करे के मौका मौका लगे हे। आज ये संसार में दू अक्षर के माला। केवल दो अक्षर के हे। र अउ म कुल मिला के राम। ये डुंडेरा के पावन धारा में राम के गंगा बोहात भैया। आज दोनों को डुबकी लगा लेथन। हाँ। अउ भव सागर से तर तर जाथन मेरे भाई। अजी र अउ म के हमर भाई। दू ठनी माला हमर भाई। र अउ म के अउ दू ठनी माला। माला। अउ जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। धन फोकट गवाबे, हरि नाम लगाबे। ए, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही। तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही। र अउ म के दू ठन माला, र अउ म के दू ठन माला, जपत रहि भाई गा मानुष तन चोला। धन फोकट गवाबे, हरि नाम लगाबे, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही। भैया। का हो गे रे? वो नानचुन सुते त जनम आथे त कैसे रोथे? अरे ओला जनम आथे भार कथस रे। वो लाल लाल भांचा। अरे कहाँ हो, कहाँ हो? कथे भाई। लइका मन जनम आथे त कहे। के हो कथे रे भाई? अरे का कहि के हम आए रेहेन, ऐसे? हमें भुलाए। हो का कहि के हम आए रेहेन, कामे हमन भुलाए। ए हमर भाई। ला मुड़ मा धर के ऐसे? गवाए। हो पागे गठरी ला मुड़ मा धर के जग मा नाम कमाए। ए! जग मा नाम कमाए रे भैया, जग मा नाम कमाए। ओ जग मा नाम कमाए रे भैया, जग मा नाम कमाए। अउ आही बुलवा यम के घर रे, हमर भाई। आज हमन जवान हन भैया। हाँ। काली डोकरा हो जाबो का? अरे, सबके एक दिन आरी पारी नंबर लगने वाला है रे। ये मोर करिया करिया चुंदी घलो पाक। अरे, तोर चुंदी ह पाकही, तोर मोट्ठा मेछा ह घलो पाकही। हमू मन ला भगवान मारही। अरे, यमराज हे, सब ला घसीटत ले जाही। तोला का हो गे रे? दाई भाई। त तोला का हो गे रे? मोर मरे ली। अरे, त कैसे नाम कमाए डहरबे रे? अउ मारी पीट ले जही रे, ताते खून तोरे। ऐसे? ठंडा हो जाही। अरे, वो ऐसे थोड़े रही रे। कनिहा लव जाही। अरे, सबके कनिहा लव जाही, हमर भाई। रट रट ले डोकरा हो जाही। कैसे करथस गा डोकरा बाबा? कोने अमिला पलांदूर वाले रे? पलांदूर वाले तोर अमिला नाती तो गा बाबा। गंगा सागर का सगा हस करे। अरे, यहाँ लोक महोत्सव होथे कहि के वहाँ दे काली के सगा। ओहो, 12 बजे टपके हस बाबू। का करबे रे, तो डोकी दाई लाचा निकल के लाती। अरे। एक कन गरम पानी दे रहे तेरे। अबे एक कनी गरम पानी दे बर देहूं बाबा। हाँ। लेकिन दिनों दिन तोर शरीर ला देखथों त बड़ा दुख होथे। कैसे रे? तोर शरीर कोचरावत हे गा बाबा। का करबे नाती? हाँ। जहाँ 61-62 होथे, तहाँ होथे रे। ऐसे का? लेकिन एक समय के बात मोला अचानक सुरता आ गे। कते? पूछों त बताबे गा? कते? अरे, जे समय में हम पहली क्लास में रहेंव नी गा बाबा। हाँ, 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 हाँ। उही समय नवा नवा डोकरी दाई ला गौना करा के लाए रहे नी गा। हाँ, हाँ, हाँ। त उही जवानी बेखत रहेन, बस न कहाँ चले गे। रोगहा नहीं तो डोकरा ढाकरा नवा नवा बात ला पूछथस रे दोबला। ई नवा नवा शुरुआत बे खत गा। चुप रे, नवा नवा बात के मोला शरम लागथे ना। ले ना तोर नाती में कन चुप्पे बताबे डुंडरा, कोई नहीं सुनेगा। ओ, मोला कैसे लागथे नाती? ले ना कन चुप्पे बता देगा। ए दे, नवा नवा तोर डोकी दाई ल लेवा के लाने रहों नाती। अच्छा। ओ समय हमर मन के रहना बसना। कहाँ चलेगा? माई खोली गा। अरे बाबा रे। जब ले बहू बेटा के शादी करे नाती। तब ले बगने घर में राज करत हो बाबा। तोर थोथना राज कर। या, त तुमला का अड़चन हो गए गा? जब ले बहू बेटा हे, तब ले तोर डोकी दाई सन। हाँ। हमर सुतना हराम हो गया। त तुहर सुतना कैसे हराम हो गए गा? जब ले बहू बेटा हे, तब ले तोर डोकी दाई सन। कदे खोले में सुत होगा? गरवा कोठा गा। अरे गरवा कोठा वाले। छूट जाही गा भवसागर सागर ले तोर चोला छूट जाही। तर जाही गा भवसागर ले चोला तर जाही। जय माँ की सुंदर माला, जय माँ की सुंदर माला, जपत रहिबे भाई गा, मानस तन चोला। फोकट गवा दे, हरि नाम लगा दे, छूट जाही गा। ए तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही। वाह रे, वाह रे। का बताओ, कैसे लगथे रे? घोड़ा रोवय घोड़साल मा, घोड़साल मा वो, रानी रोवय महल मा। अच्छा। जय हो। महल मा वो। कैसे? रानी रोवय। का हो गए? महल मा गा। अच्छा जी। रानी रोवय। वाह बन भाई। राजा रोवय दरबार वो, दरबार वो भाई। वाह रे, वाह रे। कैसे तोला पंडवानी गा बड़ा ही हक मजा। ये भैया रागी। का हो गया देवदास? कौरू नगर के बात हे बेटा। का हो गया कौड़ी नगर में मोर भाई? वहाँ पाँच ठन पड़वा रहे। अउ चल कभी कभार मोला पंडवानी सुनाथे। कहाँ डोकी दाई कहे ना यार? अरे तोर सुरई समझे में फेर गलत हे। माँ कसम डोकी दाई। अरे तोर डोकी दाई ह बढ़िया सुंदर कहानी बताइस हे देवदास। हाँ। एक समय में रहना हते, हाँ। कौड़ी नगर में पांच भाई पांडव रहे हे सर। का कथे ओला? अरे पांच भाई पांडव कथे रे। वो डोकी दाई तोतरी रहे। अच्छा। मैं ह पढ़त रहूं आंगनबाड़ी। हाँ, हाँ, हाँ। मैं कहा डोकी दाई कहानी बता लवा। अच्छा, अच्छा। तब वो डोकी दाई का कहा? का कहा रे? एक ठन शहर में नाती, हाँ। पांच ठन पड़वा रहे। वाह रे। अरे एक बात ह बोले समझ में नहीं आवत हे देवदा। कते वाले? जब ले हमर मन के कार्यक्रम चालू हे तब ले। हाँ, हाँ। खास मोर दाई दीदी मन बैठे हो शाम से आनंद मजा लेवा। हाँ, बिचारी मन गरमा तेम टुकुर टुकुर देखा। लेकिन युवा संगवारी मन आधा मन खड़े हे हाँ। अउ आधा मन एगाली जाथे, समझ में नहीं आवत हे। बिचारा मन काबर उठाथे जाथा? काबर उठाथे? आज हमर आखिरी दिन हे। अच्छा। दू दिन ले बिचारा मन नाचा कार्यक्रम देखे हे। हाँ, हाँ, हाँ। कई झन मन खसकत हे। अच्छा। कई झन के सगा सिरा हे भाई। अच्छा हे। कई झन के भाटो हे। अरे बाबा रे। कई झन के समधिया हे। अच्छा। कई झन के समधी ना हे। हाँ, हाँ, हाँ। व्यवस्था पानी जात होही बिचारा। अच्छा। तेमला सुधारे बे डुंडेरा म कहे उपाय नहीं हे रे। है ना, हमारे डुंडेरा के महिला मंडल के अध्यक्ष भाई। अच्छा। मैं उसको लौड़ी धर के बुलाती हूँ। अच्छा। जितना लड़का इधर उधर खसक रहा है, हाँ, हाँ, हाँ। तो चार डंडा देगी। अच्छा। कारपेट में बैठेगा। अरे, एक काम कर रहे हैं, हाँ। जल्दी बुला के ले आ मोर भाई। महिला मन के चलन हे, तभे बिचारी मन साँय साँय झोंकत हे। कहा वो डुंडेरा के बाई। अरे यादवा, त डुंडेरा में महिला मंडल के अध्यक्ष बाई में हरों रे। तेला रोगहा ल कोन मर्द कहिहो? मतलब ये गाँव में कोनो मोला मर्द नहीं कहे, बेईमाने ला मर्द ये कहे। मर्द बोल के दिखथे? त दिख से कि मारथा। हाँ। ये दाई ददा मन तोर पहचान ए, बता। मर्द मन के पहचान होता है बेटा। अच्छा। जैसे हमारा बाहरी मुंडा जैसे मेछा। ऐसे? मर्द मन के मेछा होता है। हाँ। ये रोगहा अपन में सब प्लास्टर कर। वाह। जल्दी आवाज मार के देख भाई। वो डुंडेरा के महिला मंडल के दाई, माई दाई भाई, वो आबे वो। अबे वो! आवाज हे तइसे लागथे। अबे सियान! कहाँ गे रहय? हाँ, तेरे। अइसे ओला का दुख पड़े हे? यहाँ ते। हमर हाथे डुंडेरा के बीच गली में रोवत हे। इतना मेहनत से हमारे गांव में हम लोग मित्र मंडल वाले नाचा करा रहे महोत्सव। हाँ, हाँ। कोन माई के लाल रोवत हे? आधा रात के रोवत हे। डिस्टर्ब करत हे। हाँ। जाते क्या बरे? अरे, त मैं ह जाहूँ त वहाँ टाइम हो जाही रे। कोन आ जाही? अरे, मैं सोचत रहेंव तोला ये जाही। दादा, मैं रेंगत जाहूँ, मेरे को टाइम हो जाही। तोर कतका हे साधन हे, का में जाबे रे? उड़ात ले जाहूँ रे। एक काम कर, आकाश मार्ग होके जल्दी जा रे। अरे हाँ, चल हनुमान अवधपुर ना। रामचंद्र के हनुमान अवधपुर ना। चल हनुमान अवधपुर ना। आई, चल दई, ये आते बिहने का बहुत अंधियार होगे का किया? घर की सरी बुता माढ़े, यही मला गड्ढा चलना चाहिए। प्रेम से बोलो महावीर बजरंग बली की जय हो। आई, आई, तुमन का वाले हो, का बेचइया हो, कथो गा? हमन ला का वाले, का बेचइया, कहे पूछथस या? हाँ गा। हमन ह डुंडेरा के पावन धरा में सियान। हाँ। लोक महोत्सव के उपलक्ष्य में हाँ भैया। अमिला देवदास नाचा होत कहिके सुनेन सियान। हाँ गा। तहने दौड़त भागत केस के बदला फुग्गा बेचे बर आहन सियान। ए, केस के बदला फुग्गा बेचे या? अरे, हमन त अतरी केस में अब्बड़ अकन फुग्गा देथन सियान। अरे, ई बने धंधा धरे हो अउ नी सुने हो सियान? का लगा? इही डुंडेरा के पावन धरा बीच गली में सियान। हाँ। प्रभु श्री रामचंद्र की महान कृपा से सियान। भुईं फोर के महावीर बजरंग बली प्रगट हो गे सियान। सही भुईं फोर बजरंग बली प्रगट हे भैया। अउ तोहरे असन दुखियारिन महिला के बात ला काला बताओं सियान। कइसे होगे गा? एके रद्दा आवत हे, एके रद्दा जावत हे सियान। अरे, काबर गा? काबर कथस सियान, जे महिला मन ला भगवान ह दसों साल से ओकर कोरा में लोग लइका नी दे सियान। हाँ भैया। ओला कोरी कोरी आबाद लइका देथे सियान। ए, तई मनोकामना पूरा करथे मोर भाई। हर मनोकामना पूर्ण करथे के जल्दी मांग ले सियान। हाँ गा। आई, पाँव परत हँव बजरंग बली। खुश रहो, आबाद रहो, यहाँ दे में रहो, चाहे इलाहाबाद रहो। आई, तुमन कोन डहर ले आथो बजरंग बली? बेटी पुत्री, हाँ। 3 दिन होगे धरती चीर के प्रगट हों बेटी। आई। अउ पहली बार पूछथस बेटी। हाँ, बजरंग बली। मैं त अभी मउहा के पीबोच के आथों बेटी। आई, त तुमन एकर एक झन दिखथो बजरंग बली। हाँ। त तुम्हारा आधा सेना ये दादा! सेना के बात ला मत पूछ बेटी, 3 दिन होगे ठंडा बढ़ गे वो। हाँ। आधा सेना चूल्हा म धरा हे, हाँ। आधा थोपा हे। भाई, फेर सब बात बने बने लागत हे बजरंग बली। हाँ, हाँ। एक के ठीक चीज में मोला कमी नजर आवत हवे। Oh my God, मेरे सामान में क्या कमी है? आई, त तोर गधा बजरंग बली। ले तुम्हारा हाथ तो दीदी हो, ये अंधियार में गधा के धरो रोगहा, गधा ल घरे बुला गया, गधा के लौड़ी धर। तभे कथों रोगहा एक एक कर उठा धर तो पड़ाक ले गिर जाथों। फेर ऊपर में चघे ल धर तो फेर गिर जाथों। त या गधा ल नी धरो त फुसका लोड़ हो। ए सियान, हाँ गा। रात के गधा ल खोजत भले खोजव दाई। हाँ गा। गधा नी मिलिस। हाँ। ओला मोर ददा लेग गे हो। ए दाई, ले देख के बहिनी गौकिया। ये ला मैं बजरंग बली के टपा टप, टपा टप पाँव परत हँव। एकर मुँह टंगिया पर। ए। का हे? हमारे डुंडेरा मा हमर मुँह टंगिया ल मत मार। कइसे करबे? हाँ, कसम मोर दिमाग खसकी नी। कइसे करबे? महूँ पार दूँ। मोर मुँह टंगिया। हाँ? ये रोगहा के मुँह कुदारी। हाँ? एकर में कुदारी। हाँ? तोर में बिंधना। तेना रे, जाबे रे, इसने में धारो धार बहाबे गौकी रे। नी बोहान, नी बोहान, नी। माँ कसम, एक नदिया कोई बाढ़ आ जाए, मैं बोहा जाऊँ नी। का? सबके लइका मन बोहाथे तो रोथे वो। ई रोथे। मैं तो हाथ तो रो। ओ, बोहा, बोहा जाऊंगी। हाँ? भी थार में जाऊँ। हाँ? बेशरम ला धर के निकल। हाँ, तोरे असन बेर जाता ना, धरती में से खान के गड़िया गबला। गजब ला धरती में गड़िया बे, आषाढ़, सावन, भादो, इतना पानी गिरेगा, इतना पानी गिरेगा, माँ कसम, तुम मेरे को धरती में गड़ियाओगे, हाँ। मैं फोटो सर निकल। ई तेरा दबला तुम जाबे रे, गाँव की जाबे रे। हाँ, कहाँ जाऊँ? आई, नरक में जाबे रे, नरक में। तोर थोथला नरक में जाऊँ? आई। मैं तो ट्रक में जाऊँ। आई, आई, ते अस्ते नर दोबला गाँव की रे। आई, होबे रे, होबे रे, होबे। देखे दीदी, ओ होबे रे, होबे रे कर। त भगवान दीत नी हूँ, हैं? मैं तो हूँ दाई माँ कसम, अउ सहीच कहूँ, मैं हूँ, मैं हूँ। ए दादा, का गा? ये बिचारी महिला अइसने दुख के मारे रोवत हे। हाँ। तेला का करे बिलमा के रखे हस रे? सीगा हम होबो। अरे त का हवे, कम से कम तोर बड़े भैया ल घला बता रे। आई बाबू हूँ। अरे बाबू भैया, आज तक मैं हिंदुस्तान में कोई पुरुष वाला नोनी बाबू होवत सुने रहे हूँ। हाँ। थोड़ा बहुत शरम लागथे। थोड़ा लागथे। अरे मोला कइसे रे? तोला शरम लागथे? कइसे? का लड़का जात का वही बाबू रे? अरे त कइसन बाबू हे? ए, अइसन बाबू हूँ बेटा। हाँ। ते जानथस हमर गांव पंचायत में 3 महीनों के सचिव बाबू नहीं। अच्छा। कोतवाल हाका पारे कि जिसको जिसको सचिव बाबू के लिए फारम भरना है। हाँ। पंचायत में भरो। अइसे? मैं फारम भरे हूँ। अच्छा। ये महिला कहा तोर फारम पास हो गे? हाँ। आई ते हमर डुंडेरा पंचायत के सचिव बाबू होबे का। अच्छा। आई होबे रे, होबे रे। अरे, त बिचारी ह त बने जानकारी देवत हे रे। मैं खुशी म कहत हों, हो, हो, हो। अरे, हो, हो, हो वाले। तोर तो राशन कार्ड ला काटहूँ रोगहा। आई, चल दई, वो आदमी कहाँ के रिया, कहाँ के, जइसने मुँह में तइसने के रिया, तेकर ले जाके ओकर नाम पता ला पूछ लेथे, हाँ। आइए भैया। ओ, मारे को पूछा का? हाँ गा। तोरो गाँव के नियम ल करहा डुंडेरा के सियान। कइसे गा? मारा मारा ते भर भगा भग टंगिया मारे। आई। हमार फसल सुधार दे। सुनत भाई। हैं। आई, तुमन कोन डहर के हो कथों का? 12 बजे तुँहर गाँव म घेरी बेरी, घेरी बेरी, ओ डहन ए डहन घूमे हों। हाँ गा। कोई महिला मन मोला नहीं पूछी। ये भाई। अउ तुम बड़े जान पूछी। कइसे गा? वो पाछू खड़े रोगहा पतला दुबला देखा था। हाँ गा। वो मोर बड़े भाई दोबला हे। आई। वो अपन ममा डहर के। ये भाई। मैं मोर मामी डहर के। आई, मैं तो नहीं कहा गा। हैं। आई, तुमन कोन सी ग्राम के हो कथों गा? हाँ, त वो मोर ले 5 महीना के बड़े त 500 ग्राम के। हाँ। मैं 5 महीना के छोटे हों, हाँ। मैं 200 ग्राम के। आई, सुनत हस मोर भाई। हैं। आई, तुमन कोन सी जिला ले आथो कथों गा? हाँ, वो मोर ले बड़े त खुश बिला ला हे। आई। मैं ओकर ले छोटे हों, हाँ। मैं ह सुसु बिला ला। अरे सुसु बिला वाले, एक झन ह सुसु बिला ला हे, एक झन खुश बिला ला। ओ हत का ते कते बिला त बात करे खोस वास नहीं हत का वो पूछत हे। ए सियान। हाँ गा। ये मोर संगवारी से का बात करथस का नहीं समझ में आथे सियान। हाँ भैया, सुना। हमर मन के नाव गाँव बदल गे हे सियान। हाँ गा। ये मोर संगवारी ह त एक नंबर के गधा हे सियान। सही। अउ काला बताओं सियान, जनम जनम के एक नंबर तोतरू हे सियान। आई, आई। ये त बड़े तोतरा थे त कहाँ के बताए ला हे सियान। होशियार चंद रोगहा। हमर मन के नाव गाँव के हे सियान। हाँ भैया। हमर रथन ग्राम छजान पहाड़ी मासुल कसा। हाँ। जिला मोहला मानपुर चौक। का हो गे रे? बड़ा मार ढींग झाड़ा था रे दोबला। अरे ढंग से जिला के नाम ला बता लिया। त बड़ होशियार त तेह नहीं बताते रे। अभी हमार नवा नवा जिला बने बेटा। अच्छा। अरे ते का बताबे ते? जल्दी जल्दी बता देते। ये नहीं बताए सियान। हाँ। ये हमार डुंडेरा में मैं गधा रिसे हवों। ए डुंडेरा में इतना पढ़े हों सियान। हाँ गा। ये दे मैं वहाँ दे म करे हों मैं। हाँ, सुंदर की बात है भाई। ये दे हमार नवा नवा जिला बने हे। का हे? हमार नवा जिला के नाम हे। का हे? मोला बना ले डौकी। अरे मोला बना ले डौकी वाले। ते मार खाबे त खाबे, मोला मार खवाबे। वो असलत कथे का? अरे हमार जिला के सुंदर नाम हे सियान। हाँ। भैया। मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी। ये दे गई। लेकिन सियान, हाँ गा। अरे आज 2 दिन हो गे हमार गाँव चलत हे लोक महोत्सव। हाँ भैया। अरे ये बिचारी मन सब नाचा देखे ल बइठे हे। हाँ गा। तोर धंधा पानी धर के आधा रात के चिल्लावत हे। कइसे? ते बिचारी मन सामान ल ली, तोर धंधा करत हे त सामान ल ली हो। आई, काला गा? इही गली गली चिल्लात हे। कइसे चिल्लात हो? आई हरदी मिर्चा धनिया अउ खोखसी मछरी। ले देखी भैया, ये लगा। आई छांट ले हो तो मन निमार के। आई, आई, आई। ये दीदी, अउ छांट ले हो तो मन निमार के। आई। त हम खोखसी फोखसी खवैया नो हन। त कइसे कर? हम तो साहेब बंदगी, साहेब बंदगी अनसिहा। आई। खाए बर खाथन। काला गा? अंडा ल गा। सुनत हस भाई? हाँ। ते जइसन के बेचैया का, ते तइसन बेचैया मिले हरो गा। त काला चिल्लात हस? सुनत हस भाई? हाँ। ये दे मोर जोड़ी ल आज 12 साल हो गे परदी। ओहो! तोर जोड़ी? हाँ भैया। तोर आदमी? हाँ गा। तोर पति? हाँ भाई। हस्बैंड? हाँ गा। डऊ? भाई। हाँ, मतलब वो सुनत हस भाई? हाँ। ये सब मिला के ना एक ठिन होते बर भाई। कहाँ गे रोगहा? ये दे 12 साल हो गे परदेस गे कमाए ल गा। हैदराबाद के भी माल बना भाई। ओकरे रास्ता जो हते दे मैं गली में निकले हाबो भाई। त ये तीन ठा लोटा में आधा रात के काला धरे सियान? हाँ, ये लोटा की बात लगत हस गा। हाँ। ये लोटा में मैं सुंदर कन पानी धर के शिव मंदिर ओहो! भाई। तभे तुँहर डुंडेरा माते भर देखो तरिया मेड़ में। कइसे गा? भोलेनाथ के मंदिर हे, तभे सुबह सुबह दीदी मन जाथे। हाँ गा। अउ आजकल चलत हे नमस्तुभ्यम, नमस्तुभ्यम, नमस्तुभ्यम। हाँ भाई। सही बात ल कहे सियान। अरे एक लोटा जल अउ सारी समस्या के हल। भाई। हम तो लड़का जइसे दोनों कोई किंजरत हन दीदी। हाँ गा। तोर संग भोलेनाथ के मंदिर में जाबो, बेलपतिया चघाबो, चावल चघाबो। हाँ भाई। बाबा भोले ला मना लेबो। मना लेबो मोर भाई। चलो, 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 चलो। ये चलो तो गा। अइया जही धनी। धनी मोरो। आई परदेस ले। सही बात हे सियान। जी भर के देखत रही। रेंगा ले, रेंगा ले। हीरा जला निहार के। जी भर के देखत रही हाँ। धनी लानी। जहो। आ जाही धनी मोरो आही परदेस ले। आ जाही धनी मोरो आही परदेस ले। जी भर के देखत रही हाँ। राजा ला निहार के। जी भर के देखत रही हाँ। राजा ला निहार के। दाई। हाँ। हाय जी भर के देखत हे। अरे, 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 अरे। हे राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहौं, धनी ला निहार। आ जाही धनी मोर आही परदेस ले, आ जाही धनी मोर आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहौं।